हम तो जो सोचे कि तुम्हारे मन को हो जाए भाई, तुम अपनी आँख से देख लो। तो का दे तुम्हें जमे तो चलाओ कबाबी, नहीं जमे सो बादे कीजिए। हाँ, ठीक है। हाँ। इयां मियां बनी, हमें लगा नहीं इयां पली। हाँ, हम तो इन दोनों की तो पलियाँ हती थी। का है, एक तो वो हेरा गओ तो। हैं। तो कुल दिनन में आओ, दद्दा को फोन आओ। बोले, देखो वालो, हम नहीं आ जात भाई, अब हमें भी तो देखने का हमारा साढ़ू कैसो है। पगला सो तो धाए है। अरे हाँ, ऐसी हमने बस सुनी। जाके देखे ले, जैसो होइए। जीजा तुम्हें पता चले। देखे ले तो अपन जाके। और जा तुमसे कीने कह रही के पगला है, ऐसी नहीं कहने होता बे, न बे कहियो ऐसी होते। तो जीजी के मोबाइल में देखी थी, वे तो पगला से तो लगत हैं, इतनी बड़ी चोटज्जा रखे हैं। अरे आजकल जा फैशन चलने लगी, बा हमारा रखावी, कोऊ चोटज्जा रखाओ, कोऊ दाढ़ी रखाओ, कोऊ मूछें रखाओ, हमारी दाढ़ी देख लो। तो जीजा तुमने काहे नहीं रखी चोटज्जा? तो चोटज्जा नहीं हमें जमत, हमें दाढ़ी अच्छी लगत। हाँ, तुम हीरो बनबो चाहत हो ना, यही से तो। जब तो तुम्हारी बेन मर रही, हम तो। हाँ, मर रही, हमें ढूंढ दो बाबा सो। जो जा। हाँ, जी, जा। अरे, जो नहीं हो सका। अरे भैया, राम राम। हमारे घर रिश्तेदार आ गए। अरे राम राम, रुको तो भैया, रुको, राम राम तो कह जा। अरे भैया, राम राम तो कह जा, काहे को कूद के भाग गओ? अरे जीजा, हमने कही थी वे जाए। अरे हट, वो नहीं हो सका, ऐसे तो अरे अब देखियो तो। कौन अगला पगला हो गया गाँव को। कुछ तो हमने ना अरे यहाँ नहीं हो सका। कहाँ चलो भाई? जो डब्बा चार्ज में लगाने तो मूसा चंद को ऐसो अवेलो नहीं है पता। दद्दा, दद्दा, हाँ। दद्दा, जो आ कई, हाँ। दो जने आउत अपने घरे। हाँ। हाँ, एक लुगवा है और एक लुगाई है, सजी धजी। अरे तो तुम्हारे उनने साढ़ू ने फोन करो तो भी तो नहीं आओ। साढ़ू हमार? हाँ। साढ़ू को कहा दद्दा? साढ़ू कहाउत रे, जैसे अपने तुम्हारी घरवाली है। अच्छा। और घरवाली की तुम्हारी की बहन होते भी ऐसो साढ़ू कहा जात। अच्छा, अच्छा, तो हम साढ़ू दोई जाए, भैया भैया हो गए। भैया ही भैया। हाँ, बे आओ, बे आओ, दद्दा, हाँ, बे आओ। अरे हाँ, हाँ, बे तो आ। राम राम पहुँचे। राम राम बेटा, राम राम, राम राम। राम राम, राम राम, राम राम, साढ़ू भैया, राम राम। राम राम। अरे, अरे, जो का कह मूसा चंद? ते मूसा ही चंद तो ठहरो बिल्कुल। दद्दा, हाँ। अब इनसे राम राम कही सो उनसे न कह भी। राम राम को घरवाली से का राम राम, पाँव पर तू ते। हाँ, मैंने की ऐसे ही राम राम कर लो। राम राम ऐसी जगह कर ले जात, पत्ते तो पाँव है नहीं नवाज जात तो। जो आ गई दद्दा। इत्ते आ। वो तो है, हाँ, वो तो गड़बड़ है। हाँ। जो आ गई जी, मोई घरवाली है। जी तुम्हारी घरवाली है, अच्छा। ब्याह करो तो तुम्हें जो पता नहीं है। दद्दा है। हाँ। मोय चमाक लगत, मैं भीतर घुस जाऊँ। हाँ, भीतर का है, घर का डरा लगा तू। हाँ। कोई घरवाली का डराने आऊ तू घरवाली। मोय तो चमाक लगा। हैं? चमक, चमक, काहे की चमक? और जो लुगवा हमारा साढ़ू का है? जो लुगवा तुम्हारा साढ़ू का। अच्छा। सगो साढ़ू का भैया धन कहाऊ अपनो बिल्कुल। अच्छा। भैया हो जा साढ़ू। अच्छा। हाँ। हाँ, ठीक है। अच्छा, मैं चलो बढ़ जाता है, छाई में मैं बैठा भी। हाँ, हाँ। होने। होने, होने लो बात, चलो। हाँ, चल। देख लो जीजा, हमने कही थी लड़का पागल सो है। लगत तो है यार, देखो। लगत तो का है, पूरा पागल है। देखो तो, तुमसे राम रखा है, पाँव हमारे पर रहो। बस तुम पाँव पर देखो तो। ए? कटहल जैसा। देखो, का पे, वो देखो तो, कहूँ नारा लटका है, कहूँ चटज्जा ऊपर, कहूँ तौलिया बांधे। का जीजा, तुमने हमें बाबा सो ढूंढ दा। ऐसे तुम उकतात नहीं कहे हो, अपन पूछ पूछता सब देख तक के सब कहे। हाँ, तो हमने बता दी, हम न करे हैं, देखो। हाँ, हाँ, उकता ना, तुम हाँ। सब सही हो जाए। हाँ। पूछे नहीं तो मन का है ऐसो है। हाँ, ठीक है। अभी पूछ ले भी बैठ हाँ। के। दद्दा, हाँ। मैं लो भाग, चौप बढ़ मैं बढ़ जाता है, चलो जी, मैं भैया बढ़ जाता है, चलो बेटा, मैं बढ़ जाता है, चलिए, मैं बढ़ जाता है। हाँ। चले आओ, चले आओ। आ, आ, चले आओ। साढ़ू भैया, हाँ। जो कही, हाँ। पूरे गांव में हमारा घाई नहीं है कोई। पूरे में हम अपने मोहल्ला में सबसे सुंदर आए हम। आए, आओ भैया, आओ। भैया। लो बैठो, जा बैठी खा। बैठो, बैठो। बैठो, बैठो। बताओ, ऐसी सुंदरता का कहाँ लगे, कत्ते गाँव भर में सुंदर है। देख लो जीजा तुम, कौन तुम्हें पतो नहीं है, अगर इतनी सुंदर होती तो 10 ब्याह कर ले होती, अब ये लो चलाए खाने बैठी होती। ज्यादा सही की है तो। हाँ। टेंशन ना लो, हम सब पूछेंगे कैसे पूछ लो, लेकिन जीजा मैं ना रहूँ ई घर में। अरे तो अबे तो गम खाओ, अबे नहीं ऐसी कहो। हाँ, तो मैंने अबे बता। ऐसी चाय चाय नहीं करने अबे उनके आगे। हाँ, ठीक है। सब बता दियो, घर बता दियो सब। अरे मैं सबका बता दो। हाँ, हाँ, मतलब घर बताइयो जो कछु लगे, ए तेरा सब कछु के। हाँ, सो हम घरे बता दे। जो काई? हाँ? तुम्हारा का नाम? हमारा नाम उखरी है। उखरी? हाँ। उखरी का है? धरो नाम तुम्हारा। का है, हमें गुस्सा बहुत तेज आऊ। तो हम तन तन में उखाड़ के ना इतनी मारत, फिर सबका के पता चल जात। अच्छा, तो हमें ना मारियो। अब तुम बताओ, तुम्हारी जो चुटैया का है? चुटैया? हाँ। जा चुटैया में तो बहुत बड़ो लंबो चौड़ो राज है, हम तुम्हें नहीं बता सके। तो किए बताओ? हम अपनी उन्हें बताई, हमारे जौन भी साढ़ू भैया हैं। हाँ, तो उन्हें बता दज्जो। हाँ। हाँ। और हमारा नाम ना पूछो। तुम्हारा नाम का है? हमारा नाम मूसर चंदा। मूसर? मूसर नहीं, मूसर चंद। हमने बता दो, मूसर बन ना कहियो हमसे, हाँ। अच्छा, मूसर चंद। हाँ, मूसर चंदा। हाँ, ठीक है। अच्छो है ना? हमारा तो अच्छो है ही, पूरे मोहल्ला में हमारे से अच्छो कोई को नाम ही नहीं है। बहुत अच्छो है। हाँ। ओते काए बैठ गओ ते? का दादा? भागो ओते से, ओते ये गला बैठ गओ। हाँ जी, है सो। साढ़ू भैया, एते तो आओ। अरे। क्यों काई? हैं? क्यों काई? हैं? चाहता मैं कुआ को घुमा ले आए। अरे यहाँ पर दो बातें होन दो, किसी साढ़ू भैया कुआ पे का करने? अच्छा। हाँ। और जो है काई? जो का कुआ से कम है? आओ, हमारा कुआ ही पे तो घरा बनो, गाँव में अलग बखरी है एक। गाँव में है। आओ। अच्छा, अच्छा। और जो है काई? इन्हें छोड़े जो हो, ते लवा जो हो। छोड़े जाइयो, छोड़े जाइयो, काम धंधे की परेशानी है। बहुत दुखता है यार साढ़ू, तुम्हें तो बहुत दुखता है। हैं? आओ। छोड़ दे भी। आओ। लेकिन अब टाइम लगे। कितो टाइम? अबे तो काफी टाइम है, अबे का है, कुल चीजें होने अबे। का होने? चलाओ हुई है, सब हुई है अबे। इकट्ठो काहे नहीं करो दद्दा पे, यही से तो गुस्सा आउत हमें। अलग अलग खाए चाहो फालतू में। दूल्हा तुम्हें बनने? हम तो आई दूल्हा को आ गए। अरे तो सही है, तो सही है। काय कछु कमी देखा? अरे यहाँ कमी कोनो नहीं है, जो कछु ऐसा बात का ही है। हाँ। बहुत बढ़िया। हाँ। बैठो, बैठो। हाँ। और साढ़ू भैया। हाँ। कहो रे, तुम्हारी चुटैया का है इतनी ठाड़ी है? चुटैया? हैं? चुटैया में बहुत लंबो राज है। खोल दो। खोल दे? हाँ। है पतो? हाँ। हमारे खानदान में हाँ। चुटैया ना हुइए ना, तू लंबा नहीं जी सकत। अच्छा। आओ, एक के बाद एक चुटैया। आओ बेटा, सही बात है, जा हमारी परंपरा पहले से चली आई। नहीं सोचा चुटैया ऐसी रखा ली इनने। आओ, तीसरी पीढ़ी में चुटैया वालो जो पेट ही से बहुत हुई से लंबी। अरे चुटैया पेट ही से निकी। आओ। पेट ही से निकी चुटैया। चुटैया शुद्धा निकी मतलब। जलरिया नहीं मुड़ी, साढ़ू भैया। हाँ, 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 हाँ। जलरिया लरिया का है, हम मुड़ी गया है। ऐसी सुख कटौने मूड़नो नहीं भाव हुई है। मूड़नो उड़नो से ऐसी तना मना का वालो गिर के, हाँ। मूड़नो तो भाव है, नेंग सो भाव था ना। हाँ, हाँ, हाँ। चुटैया कहूँ कटवा नहीं सका सोजा। हाँ, हाँ, चुटैया का है, बात तो लखाई रहे चुटैया। चुटैया कट जाए तो फिर उसकी आयु कम हो जाए। अच्छा, आयु कम हो जाए। आयु कम हो जाए। तो तुम्हारी क्या नहीं है पहले चुटैया? अब एक जनो है, परिवार में तीसरी पीढ़ी में एक ही जनो लखा उतरो हमारे। अच्छा, अच्छा, अच्छा। हमारे सियाने बताउती हैं सब। हाँ, हाँ, हाँ। एक जनो पहले से लखा उतरो। दादा। हाँ। कछु नहीं देखे जाते। जो कई माँ ढोर नहीं देखे आओ? हाँ, मैं देख आओ ढोर। आओ, घस ना आया को। हाँ, मैं जात हूँ बेटा। हाँ, हाँ। देखे आ। हाँ, तो पगला। का कहती तुम अकेले में बतकाओ कहने लगी? हम बतकाओ नहीं कर रहे। हाँ, हाँ, हम उनकी हरकतें देख रहे थे। अरे तो हमारा मतलब जो का भाई उनको दद्दा बैठो भी ना देख ले, मैं कहा, "कहा तू जने वो सी हाँ, मोड़ी वे हम ऐसे देख रहे थे। तो हमने ऐसे देखो, हमने जी हमें का देख, हमने कछु लगो वगो है। अरे तो हमें जो लगो भी जाना का, हमें भाई मोड़ी तो नहीं, वो हाँ। बचल रही। हाँ, तो वहाँ के वो सही है जीजा। तो तना अपन अपनी उम्र आने, हाँ, बे हाँ। जैसे चारा आया हमें। हाँ। आओ साढ़ू भैया, आओ तो बैठो। अरे ये तो ही ठीक है साढ़ू भैया। अरे आओ तो, ते का कर रहे हो? ये तो ही तो सही है। अरे आओ कैसे साढ़ू भैया, ते आओ बैठ। हमने तो मातम खाट पे बैठ जाओ। हैं। और हम अब धरती में बैठे हो तो अच्छा तो लगा, तो जोड़ा आती धरती। अरे हम नहीं तो बैठो, हाँ। ऊपर बढ़िया है। आओ। कहो साढ़ू भैया। हाँ। चड्डी तो ऐसी है पेट हमेशा। चड्डी जा गेरा हूँ हवा देत। हाँ। वो जींस कहा, वो जींस? हाँ, हाँ, हाँ। वो पहले ही से हमारे फुइयाँ हो जाती। तो कहू आज रो पैंट ही नहीं लाओ कहा तुमने तो। हाँ, हाँ, हम तो यही पहन आई। और हमारे दादा ने एक पायदान सिलवा दी थी। सो मैं गेरा हूँ से हवा आऊ। पैर नहीं पहनते तुम? पायदानिया पहन लेत हम तो। हैं, हैं, हैं। हम तो भी यही पहन लेत। देख लो जीजा। ओ साढ़ू भैया। हाँ। हमने सुनी थी क्यों भाग गए थे तुम? भाग नहीं गए थे। हाँ। दद्दा ने मार दो तो हमें घर से निकाल दो तो हम भाग गए थे। तो दद्दा ही को छोड़ दो सो। ओ, कम से कम 15-20 दिन बने रहते, उते आदमन ने इतनो काम कराओ, एक जन ने मारो सेठ जी ने, तो हम भागे आए फेंकेंगे ते। तो भाग जाते ऐसे ही। हाँ, आओ हम तो कहो साढ़ू भैया ऐसे ही चलाओगे बात करोगे, फिर भाग जाओगे हम। अब नहीं भागने, तुम अकेले तुम चले जाइयो, इन्हें तो छोड़ जाइयो। नहीं तो इन्हें तो छोड़ दे। चलाओ, बाद में हो जाए, का करने? अरे ऐसो नहीं हो साढ़ू भैया। काहे? और कहो आदमी कहने लगा साढ़ू भाई। हाँ। ये तुम ये गाँव के लोग कछु करते, हाँ। रिश्तेदार कहने लगा। हाँ। कहने लगा, "वो तो पगला है।" हैं? तो हुआ हो पगला? पगला नहीं है। हैं? हम बने रहते ऐसे, हम पूरे गाँव में सबसे होशियार हैं, चाहे हमारे मोहल्लन के लाके बिटियन से पूछ लो। आओ। होशियार हो तुम? आओ। अच्छा। चाहे जे को पहाड़ो पूछ लो, दो को पहाड़ो 2 मिनट में पढ़ दई थम। 2 मिनट में? आओ। सुनाइयो अच्छा। दो। हाँ। दो धम 20। दो, दो धम 20। और का? अरे बहुत बढ़िया साढ़ू, बहुत बढ़िया। आओ। अरे अब तो तय की तुम्हें करने हैं। जो आ काई। साढ़ू भैया, चलो तुम्हें दशा मैदान करा ले आइए। काहे? इतनी टेम में जात का तुम? हाँ, हमने कही तुम आए हो, तो तना मई खेत को हमारे एरा बनने, हाँ। सो तना एक आध दो एरा बनवा दइयो। अरे हट। काहे? हम तुम्हारे ते आबी सो चाहे जो काम करवा लइयो। अरे भैया, हमें न करवाने। हाँ। अरे यार साढ़ू। आओ तो, आओ तो, तुम तो आओ, आओ हाँ, तो, हाँ, हाँ, हाँ। आओ तो ना घुमा ले आइए ता। जे सब कह दिए, वो काम की बातें होने, वो देख लेंगे। तैं सो करो। तुम तई बैठो, हम इन्हें घुमा ले। वे नहीं जाती, खेतन में नहीं जाती, वे कब हम। तो हम पूछें? हमारे ते अब 10 साल रहे हैं। तुम्हारे ते रहती? हाँ, कराया हूँ, अपने जीजा के ते रहे ना। अच्छा, हल्के से होता है, हल्के से, राइट। आओ, हमारे ते रहे हैं। हाँ। हम खुद अपने मम्मा हमारे ये आगे, आगे तो सियानी भाई। हाँ। हमारे जैसे रहे आई तो हमने आज लो खेत पे नहीं पहुंचा, चार दिन भगाई पे थे हमन वहाँ। हम तो खुद अपने मम्मा लो 2-2 साल रहे हम अपने मम्मा लो। ए, का होगा, का होगा? साढ़ू, क्या हो गई? ले, ठीक भा जा, ठीक भा जा। फूको, फूको, फूको। वो तान के फूको। ले, मिट जाए, मिट जाए। हमें डंडा, हमें डंडा लगा तो के, खुदाइया के पा के फेंक दे। अरे, हाँ, साढ़ू, हाँ, साढ़ू। हमने दादा से कही थी कि हमें दूसरा डंडा दो, गड़ा है जो। आओ। हाँ, हाँ। लग गो हमारे। अब हारा, हारा तो वो अभी तुम्हें सड़ेला चले, सड़ेला। हाँ, सड़ेला। हाँ। आओ। आओ। बस, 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 रहन दो। हाँ। घोड़ा कूद का, घोड़ा। हाँ। घोड़ा कूद का। आओ, आओ। आओ, अभी ऐसे तो हम दमदार हैं। हैं। और कबड्डी में हमारे टेंगरे छुल जाते। हैं, हैं। आओ, सो हम बढ़िया खट लगा लेते नीम की। हैं। आओ। गट्टा बने तुम कबहूँ? गट्टा बने हम। हैं। आओ। बन के दिखाओ, अच्छा। हम तो अबे बन जाबी। तुम हाँ। गट्टा पे बैठने। हाँ, हम। हाँ, लो। बन जा, लो, बन जा। लो, ये बन गया गट्टा। ऐसे नहीं। हाँ। अरे, अच्छे से बनो। लो। हाँ, हाँ, लो। ऐसा ही, ऐसा ही। हाँ। अच्छा, देखो, देखो ना। हाँ। जा, हो गई, वो भाव आ गया। हाँ। लगाम, चलो। हाँ। टिक, टिक, टिक। हाँ, वजन न धरो। आओ, तनक मनक धर जा, नहीं, नहीं, जा। बस, अब बस, वो बड़े गट्टा नहीं बनाने हमें। चलो, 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 साढ़ू, चलो। टिक टिक घोड़ा, टिक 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 हाँ, घोड़ा, टिक टिक, हाँ। टिक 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 हाँ। घोड़ा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लगा थे यार। पता ही लगा, तुम तो दमदार हो तुम। हो, हो, हम तो बहुत दमदार हाँ, हैं। दमदार हो, हाँ। चलो। हमारी चटाई जो ना पकाई दो। हाँ, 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 बता दो। दमदार हो तुम, हाँ। ये घट गया है, गई। तो अब कैसे दमदार, दमदार नहीं है? ए! दमदार नहीं है तुम? अब नहीं है दमदार, अब हाँ, हाँ, हो, हो, हो। जो आ गई वो ना। आओ, आओ, साई जी, तुम्हें झूल ले। अरे जीजा, हमारे तो तुमने भाग फोड़वा दे। अरे भाग की काट ना फूट। का फूट गओ? हाँ, ठीक है। का फूट गओ? अरे, इन्हें बैठवा संगत। हाँ, उन्हें नहीं बैठाने। नहीं। अब भाई, पीठ टूट गया है। हाँ, हाँ, दमदार कैसे हो तुम फिर? हाँ, दमदार तो है। बैठा ले, तो तुम्हें तो छोड़ेंगे, हाँ? हाँ, वो तो छोड़ो। हाँ, तो बैठ जाओ। बैठो, बैठो, बैठो। चलो, चलो, चलो। आई। चलो। अरे, मजा आ रहा झूलत में। वजन हाँ, हाँ, ज्यादा बैठ जाइयो, बैठ जाइयो। वजन ज्यादा है। नहीं ना, नहीं ना। ठीक आ गई। अरे नहीं, ठीक। और जो डंडा है, तो कौन से ले, ले, चलो। अच्छा लग रहा है झूलत में, सही में। ऐसे बैठ जाओ, चलो, बैठ जाओ। ऐसे हाँ, ऐसे, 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 ऐसे। बहुत बढ़िया। अरे, घोड़ा थक गओ। ए, उधर ही थको। ओ, थक गओ, पानी। दमदार हो, दमदार। हो, दमदार। हो जाओ, चलो। अरे, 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 अरे। काहे, काहे? घोड़ा की, काहे टूटी जा? अब नहीं चल रहा। अब नहीं चल रहा। खून कर यार। अरे, चले जा, तो चले जा, ले। ले, चले जा तो फिर, दद्दा, दद्दा, हाँ, ठेल लिया है। हम टेल आए, हमें गोरबा बना के कुट करे हैं। टेल ले, टेल ले। हाँ, हाँ, बैठे हैं। हम नहीं बनने हमें गोरबा, खून करे हैं। दादा, दादा। अरे जन्ना सैनी। ना की मार डाल। दादा। हाँ। दादा। हाँ। साढ़ू भैया हमें भगा देत ऐसे। काय? हाँ। देख तो मोए गोरबा बनाओ तो। हाँ। हाँ, तो मोए पीठ पे लदो रहो, मोए लग गओ। हाँ, इते से भगा दो अपने घर से, हाँ। आए, बड़े रिश्तेदार आए, अब लग गओ तो लग गओ। हमें रिश्तेदार ने, हमें नहीं भगाए इते से। साढ़ू का कहा? हाँ। हाँ, सो देखो, हमने कही थी तुम गोरबा बन जाओ, सो अपनी देर नहीं बनो गोरबा। काहे हमारे गए थे गोरबा? हाँ, हमें भाई अकेलो बनाओ, रहो। अच्छा, तुम्हें उल्लू का बना दा उनने। हाँ। तुम है ही हो मूसा चंद, सो को का कर लेबे। हाँ, सो तो हम तो आए दद्दा, तो तुम तो मूसा चंद के बाप आ। सो हम बाप आ, हाँ। हम उन्हें समझाए थे बेटा। हाँ, ज्यादा ना हमारे लोग का दद्दा नहीं था। हाँ, हाँ। हम फिर भाग जे अभी। हाँ, हम नहीं भागने बेटा, हाँ। भाग जाइयो। जब मैं भाग गए तो रोटी नहीं खाबी मुँह पे यार देना। तो हम ऐसो कराई। हाँ। उन्हें अपनी एरा बनवा ले आए। हाँ, एरा, ऊपर आ गए। हाँ। कहियो के साढ़ू भाई, चलो, मुँह फिर हम कहियो, हम फेर कहीं घर बन हाँ, फेर के बन जाए। हाँ, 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 ठीक है। तुम चले जाओ, भीतर नसैनी ढाए दो। तो का करने से आई हो? का करने? बिल्कुल ही तो भाग फोड़ दे अब। नहीं तो तुमने देख लाओ, अब देखो भाई, लड़का देख लाओ, सब हो गओ। चलाओ हो ना, तुम्हारा ब्याह तो हल्के ही में हो गओ तो। हमें ना राने है, और ना हमें चलाओ करवाने। अरे तो ब्याह तो तुम्हारा होएगा तो चलाओ है होने। हमें नहीं करवाने चलाओ। काहे? बस हमें नहीं है पसंद। अरे तो अब वो समझ आ जाए, उमें जैसी रन लगे, चलाओ हो जैसे फिर पूरी समझ आ जाए। हम तो अपने घर बने रहे हैं, बस हमें नहीं करवाने। नहीं करवाने? हाँ, हाँ। तो फिर वहीं बने जो हमें ये तो फिर घाई क्या है हाँ, बनी सो हम अपनी जिज्जी लो बने रहे। आओ तो जिज्जी लो का हमारे लो तो एक ही बात है। अबे 10 साल है तुमने काढ़ी नहीं, हमें ये तो समझ रहे, ये क्या दिक्कत है? हाँ। हैं? हाँ। सो का करने फिर, नहीं कह दे? नहीं कह दो। कह देत के भाई वो नहीं बनत बात। हाँ। देखत नहीं आ तुम। खुद देखत जात हो। हाँ, वो सी फेत है। हैं। एक बाल बच्चों से बने, दो को पाड़ो शर्म लगो। दो को पाड़ो शर्म लगो। हैं? वही तो। अच्छा, ये तो मेरा गट्टा का हुआ, मैंने कितना खिलाई है। अपने गाँव में लेवा जे भी, हैं, हमारे संगे जे हैं, हाँ, तो फिर गाँव की का कहें? वही तो। के देखो तो उखरी को आदमी कैसो है। ओ बताओ फिर, जो देखो तुम, उखरी को आदमी मुँह से। सोचो तुम खुद जीजा, तुम हमारी बिल्कुल इते से कटवा दो। और हमें तो जो है लगा हो, कोनो की साव नहीं हो, अगर तो वो पूरे दिन भर बांसुरी बजाओ तो ना होगी उठा के। फिर? अरे तो पगला ही है कुल मिला के। एक काम करो, ना ही कह दो बस। हम तो एक काम ना कहियो साई जी। और बढ़िया घाघुला बनाइयो, दो जने खेलियो, वही मुखी मुँह से। जीजा, हम और जिज्जी तो मिल रहे हैं, दो जने मिलके। अरे तो हाँ, जिज्जी से निकाल। हम कह देत, कह देत। हाँ। जो नहीं अबे लो, लो, आके नहीं। साढ़ू भैया, साढ़ू भैया, जो कही? हमने कही थी दद्दा, हम वाले तो मैं सीधे चले जाए। अरे, हम तो भूल ही गए थे यार। जाओ, जल्दी जाओ। ए, दद्दा! ओए! ए, ते आइए। ते कही हो बोला, हम तो यहाँ से ऊ खेत से चल ले आए, तो ऊ खेत से दद्दा आ जा। हाँ, ठीक है, ले तुम जाओ दद्दा, हम चले जाओ। ओ, चलो आओ दद्दा। अच्छा, तुम तो चले जाओ माई, पानी वानी पिया जाओ। ठीक है, आओ हम जाई थे, तुम्हारा ले आइए कछु। हाँ, हाँ, कछु नहीं चाहने अबे। हाँ, हाँ। दद्दा बे बुलाओ। आओ। कितना पैसा है बताओ। का है बेटू? बैठो। जो आ कही? हाँ बेटा। क्या अब आज्ञा मिलती तो चलते, अब तो जो आए थे। भाई बने रहो। नहीं, अब देखो ठीक है, अब जो है हमने की देखे आए। रिश्तेदारी में इन्हें देख ले आए। हाँ, वो तो तो अब इनने देख लो, जे कत के भाई भी तो बाल बच्चे से हैं, हमें ही करने होती। अब बेटा वो है जैसो है, वो सो ज्यादा पागल नहीं है वो लड़का। हाँ। लड़का तो ठीक है, सब काम धंधा करे। अब देखियो, हमें तुम, अब तुम बात समझ सकत, हम समझ सकत, अब इनने देख लो सब जे कत के हमें नहीं करने। हाँ, हाँ बेटा, तो उनको मन नहीं देखो भाई बेटा, हम तो ऐसो देखो, कि हमारी साई आए, हाँ, तो साई हमें ये लगा रही बचपन से। वो तो ठीक है, हम तो ऐसे कहूँ के भाई पालक हाथ ये बन गए। तू तो तना का है बचपना कैसी, जब कैसी हरकत है, तना मना कर दे। बेटा, उसो तो बढ़िया है लड़का, नहीं तो वो तो हमने देख ला, वो कैसो है। हाँ। अब वो कुल मिला के हाफ ही उन्ना पे तो हाफ ही दिमाग है। अरे हाफ पे लीत, परधनिया पे लीत, पैंट पे लीत, जो तो सब कर लीत। तो कर ले, लेकिन करत नहीं है। करत नहीं है बस। बात जाई है ना, वो पसंद नहीं है जो सब। अच्छा, जो पसंद नहीं है। हाँ, उसको कौन जमू नहीं है। सब अब हमारा मतलब देखो जो दद्दा, हाँ। तुम जा बात तो जानते ही हो कि भाई जब आज नहीं इन्हें पसंद आओ। हाँ। कल कितना नहीं आओ हो, कौनो दिक्कत हो तो मजा थोड़ी आए। हाँ। देखो भाई, तुम्हें जो लगत हो कि हम ये अपने मन से बात बनाए, कैसे तुम तो खुद पूछ लो, बता दो। देखो का है बेटू, हम बताइए कि ब्याह हो गओ, हाँ। चलाओ भरा ले गओ। हाँ। हम बताइए, अब जो घर गोला तो आई नोय के बना लो और मिटा लो, बाल बच्चन खाई। अरे तो हम तो जा कह के जिंदगी को सवाल है। जिंदगी को अबे सवाल तुम चाहो तब बस सकत है। अबे संगत तो रह नोय है बेवे। अब रह नहीं है, लेकिन ऐसो नोय है कि एक दो बाल बच्चे होगा कि अब मिटा है। देखो भाई का है, चार जने में हो ब्याह भओ, और बे चार जने फिर जो सो में मजा नहीं आउत है। तो बे चार जने जो लियो, वो सब देखो जाए, वो कोनो मतलब नहीं है। जब भाई हमारी सारी ने कह दी कि जो नहीं होना तो नहीं होना, बताओ। देखो जीजा, हम ऊके संगे रहे ना, ठीक है, ऊके पगला सो। ले सुन लई। ऊ पगला सो नहीं है बेटा, बहुत साज हुआ है, हमें नहीं रहने है, नहीं रहने, नहीं रहने। अब बेटा का है कि जे घर गोला नोय के मार लो, बना लो, वो मिटा लो। जीजा, हमने बता दई, बस आगे हम बने रहो। ठीक है, चल रहे। चल तो रहा, ठीक है, लेकिन हम तो कही के बने रहो। काहे में आगे चल के बहुत बेलूरा पाया। देखो, वो सब मैं ही देखो जे। अच्छा। लेकिन उन्हें पसंद नहीं है, तो जो हमारा ख्याल से देखो हो नहीं रहो। और जैसी पंचायत होने है, सो बामा ही हो जाए। ठीक है, चलो, कर लियो। ठीक है, चलो। जब तुम्हें पसंद नहीं है, तो कौन जबरदस्ती है? हाँ जीजा। हाँ? हाँ। चलो। चलो। हाँ, तुम तो हमारो रही हो जिंदगी तो करने का है, जैसी बाबे है, तो जैसी तुम रही हो। हाँ, कौन हल्के से हम दो हजार का ना पालते। नहीं, हल्के से तो रहे। आप तो ये सो ले भी जाके तीन जने एक एक पर रहा है। का जीजा, तुम जब बार हमारे साथ। अरे, तो ऐसे बड़ा कहो ना पलंग पर। हाँ, तो का बताऊं, अब उको साड़ू हतो सो लुबा के भग गओ, अब ऊ मूसर चंद हाँ, उगे जिद आने नाराज होने के भगा दओ, फलाना ढिकाना। दद्दा! हाँ। लो पानी पवा दो, कहाँ गए हमारे साड़ू? बे तो चले गए। कहाँ चले गए? अरे, वो तुम्हारो साड़ू जाने कितने नखरे बता तू। ओ, उन्हें पहुंचा दो। और सब लुबा गए, बोले होता है पंचायत लगे होते हैं। कैसे लुबा गए दद्दा, तैने कैसे पहुंचा दो? मैं का लो जबरदस्ती लुबा गए, मैं तो रोकत रहा उन्हें। कितने देर के तुम वो कहानी अब भैया, मैं गए, ये तो तैने हरकत कहूँ घोड़ा बनत, कहूँ कछु बनत। तो वो बे को काटते घोड़ा बनो, मैं भाई जान ना दो, मैंने बता दो। तो चले गए, कोई नहीं तो बस पे और बैठ जाए। हाँ, तो मैं देखा था, मैं देखा था, अबे देखा था मैं। हम अपने बाप के हुई हैं, तो हम तो टुकड़ा काट दे अभी, जान ना दे अभी। आओ, अबे छेंकई थम, हम देखई तुम्हें, आओ, हमारी गाय बाई यहाँ लुबा गए, हमें ऐसो देने, और दो ही गोड़े टूट जाने, कैसो साड़ू है जो, आओ, हम देखई साड़ू है, आज जो हमने दो टुकड़ा ना काटे, आओ, आओ। हाँ जी, हाँ, है मेरा, बताओ, सही। देखो तो ना गाँव में। अब रोड तक पहुँचे में अपन को जाने कितना टाइम लगे। हाँ, जल्दी जल्दी निकल, चलो, भगवान है, ए, रुक जा, रुक जा, मोई लुगाई है, कहाँ है भगवान? साहब, दो टुकड़ा हो जाए एक में, आओ। कहाँ भैया लुआ जा? कहाँ नहीं जाने, चलो घर चलो। आओ, बता दो। कौन है वो? नहीं जाने तो क्या दिक्कत? कैसे नहीं जाने? आओ, हमारे हल्के में ब्याह भओ तो, हमारा दद्दा हम काट के लुबा के ले आओ, आओ। अरे, आओ। हमने बड़ी हो जाए सो। हम बताओ क्या है, हम लठ मार दे भी अपनी कसम, आओ। बताओ क्या है? और तुम दूर चलो ना, हाँ। तुम चलो। हाँ, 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 चल, चल, चल। ये तो बात है, पागल है। पागल नहीं है तो हम कैसे हम अरे, चल, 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 चल। अरे, चल, चल, चल। हाँ, चल, चल, हाँ, रुक जा, हमारी सुन ले। हाँ, और सुनाओ, सुनाओ। तुम चाहे तो भैया, कभी तुम्हारा घर आवे। हाँ। तो तुम एक काम कर ले आओ फिर। हाँ। इन्हें लगी इतना प्यास पानी भर लिया, ठीक है? आओ, के भाग तो ना जे हो तुम? अरे पागल है यार, कैसे भाग रहे यार, साड़ू है। चल जा, अरे गंगा सर। हाथ, पहले हाथ। हाँ, जा पानी भर लिया। सही में जे हो तो ना? अरे यार, पागल है यार, कैसे भाग रहे? हाँ, तो साड़ू को तो बुरा तो ही लग गया। हाँ, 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 ऐसी बात नहीं, बुरा नहीं। भाग ना जाइए, हमने बता दो। ले, हमारे नहीं बैठे, ले। हाँ, बैठ जाओ। ठीक है, हमें देखा जाने। आओ, आओ, हमारा पानी भर लिया, आओ। हमें तो देखा जाने। अरे हाँ, देख गया, पा गया, पा, सीधे चले माई। माई देखा जा, चले जा। बैठे हो? आओ, आओ, चले जा। हम आ गए, प्यास लगी है। अरे हम अबे ले आए, तुम्हें लगी प्यास? हम ले आए थे, ले आए थे। हाँ, हम ले आए। ये सब पागल। क्या है, पागल आदमी, पागलन की ऐसी बात हमसे मानत। अब हम ना हुए, वही के हिसाब से चला दो। हाँ। फिर कहीं ना आ जाए, जो लो अपन निकल लो। देखो, हमने कही थी, हाँ। जो है वो पगला। है ही। और जो पगला जो आदमी हो, वो पगला नहीं, कहीं बात हमसे मानत भी। हाँ। और सो तो मानी बात हो नहीं तो। चलो, अपन होने का चली। अबे सो कहो कि जल्दी कर लो, जो पानी लेके ना आ पाओ। हाँ। अरे, सोच कर जल्दी कर दे। दिखात नहीं है, दिखात नहीं है। कहाँ गए? ये तई तो बैठे थे। का बेटा, बे दो लुगाई, एक लुगाई, एक लुगवा दिखाने। आओ ना, भगत गए, जल्दी, जल्दी, जल्दी। ना भगत गए। अरे यार, पानी के बहाने मैं देखत, अगर मैंने उनके दो टुकड़ा नहीं कर दिया तो मैं ना मूसर चंद मैं। ओ, ओ, कहाँ गए? कहाँ गए? अच्छा, अच्छा, कहाँ गए? नहीं दिखा, नहीं दिखा। नहा नहीं गए, नहा नहीं गए, मोला नहा गए, ना दिखा। ले गओ रे, दद्दा ले जाई अपने, दद्दा। ओ ले गओ, दद्दा। ले भगवान।